आगे कोई दृष्टांत है। सत्संग में महाराज बैठा कह्यो कि भाई आदमी ने नुगरो नी रहणो जोईजे, सुगरो हो जाणो। वो मन में विचार करियो, आज रो आज सुगरो हूँ। गयो आगे एक महाराज कने, तो महाराज ही कोई एड़ा ही जा तुरतपुरी, तुरत रा ईज बणियोड़ा। जा परो महाराज ने के, बावजी मने सुगरो हुणो। के भंगवा लिया के वास्ते, त्यार बैठो। गिरियां तो ही चोळो झुकायोड़ो बैरी रे, मोटा मिणियों री माळा पेरने, पुणचा पुणचा दीखे बारे। के बावजी सुगरो कराई रो लेवो कांई? 5.5। चेले रो काम कांई वे, गुरु महाराज रा कपड़ा धो देणा, गुरु रा पग दबा देणा, गांव मूं फेरी लियाणी और गुरु ने जीमान पछे आप जीमणो, के गुरु रो काम एक ही ठोड़ बैठो रहणो। वो बोलियो, जणा 10 रुपया ले लो, पण मने छोटो मोटो गुरियो ही बणाओ। चेलो नी बणनो, छोटो मोटो गुरियो ही बणानो। तो म्हारे कहणे रो मतलब है कि आजकल चेला कुणी बणना नी चावे, सब गुरु बणना चावे। तो फिर कहवे, वस्तु, वस्तु यानी चीज, वस्तु अमोलक दी म्हारा सतगुरु भली सुणाई बातां। आ चीज है जो भगवान रो नाम दियो, बहुत अमोल, इनो कोई मोल नहीं। वस्तु अमोलक दी म्हारा सतगुरु भली सुणाई बातां। काम क्रोध ने कैद कर राखो मारो लोभ रे लातां। जिते आ क्रोध काम, पांच तत्व है, काम, क्रोध, मद, लोभ, मोह, अहंकार। आंरी पूर्ति नी वे जिते कोई काम पूरो नी वे। जैसे एक महाराज रे कने चेलो हो, महाराज री सेवा करतो। महाराज चेले री परीक्षा लेवणे वास्ते कने एक बेरी ही। कह्यो, रे बेटा, इण बेरी मूं एक बाल्टी निकाल ला। गयो तो मांय एक कुत्ती मरियोड़ी। बाल्टी निकाली तो पाणी बदबू देवे, बासे। चेलो आ परो न बोले, महाराज, पाणी तो बासे, मांय कांई है भाई? के कुथड़ी मरियोड़ी। के पाणी को बाहर निकाल दो। अब वो पाणी बाहर निकालणो हरू करियो, कुत्ती ने तो बाहर निकाले नी और पाणी बाहर निकाले। ज्यूं कम पाणी रे ज्यूं ज्यादा बदबू आवे, क्योंकि बाल्टी रे पींदे हूँ कुथड़ी ने हैंग फेंक दी, पूंछड़ियों ने हुदड़ियों अलग अलग कर दिया है। हल्ली बदबू आवणे लागी। जणे के बावजी बा तो ज्यादा आवे, पाणी तोड़ दियो, तोड़ दियो, कुथड़ी बारे काढ़ी? का हाँ, बा तो मांय ईज। तो म्हारे कहणे रो मतलब बा है कुबद कुत्ती। जिते कुबद कुत्ती बारे नी निकले, इण शरीर मूं बेरी है आ, जिते कोई काम पूर्ण नी वे। फेर कह्यो, काल करे सो आज कर ले, फेर नी आवे दिन हाथां। जो कल का काम करना वो आज, आज का करना वो अब। कबीर कह्यो, काल करे सो आज कर, आज करे सो अब, पल में परले होयगी, बहुरी करेगो कब। काल करे सो आज कर ले, फेर नी आवे दिन हाथां। 84 में जाय पड़ेला, भोगेला दिन रातां, जग में गुरु समान नहीं दाता। फेर कह्यो, शब्द पुकार पुकार कहत यूं कर संतन का साथा। सेवा बंदगी कर सतगुरु री काल निवावे माथा। गुरु यानी शब्द, शब्द रो पीछो करता की काल ने भी निवणो पड़े। कबीरा संगत साध की जो कुछ गंदी बास, जो कुछ गंदी दे नहीं तो भी बास सुवास। फूल रे पास में बैठने हूँ मिले कुछ नी, मगर खुशबू तो अच्छी आवे। तो संत रे पास में बैठने हूँ कीं न कीं जरूर मिलिया करे। फेर कहवे, तो कहवे संतां रा वचन कदी झूठा नी जाया करे, महात्मा रा वचन। ज्यूं भलो आदमी समझे के महाराज वचन कह दियो तो वाकई में सही है। कई बोले कि महाराज वचनां रा कांई ठा पड़े। कहवे सुलटी तो सवा बिचारे, उल्टी बिचारे आंधा। एक बाड़ी में नीपजे खरबूजा न कांदा। बोलो भगत और भगवान की। देखो, समझदार आदमी री बात आ ईज हुया करे। चातरक आदमी किने कहवे? चातरक आदमी रो मतलब ओ ईज है। पुराणे जमाने री बात है, गांव रे मांय एक तो तेज सिंह और एक धनजी, दो नाम आदमी, दो जना रेवता। बॉडीगार्ड। तेज सिंह ने रातींदो हूतो वो धनजी ने ठा नी। वाह। और धनजी ने रातींदो हूतो वो तेज सिंह ने ठा नी। ए लो। तेज सिंह रो मुकलावो लावणे जावणो। ए हा रे। तेज सिंह मन में विचार करियो के भाईड़ा आपां मुकलावो लावणे वास्ते जावां तो उठे घी बटिया जीमां जको आपां रो रातींदो हावळ हो जाई। ए लो। कह्यो रे धनजी, म्हारे मुकलावे में हाथे हाल जाई। धनजी देख्यो इने तो ठा कोनी आपां ने रातींदो वे, घी बटिया जीमां आपां रो रातींदो हावळ हो जाई, के हाल जाऊं। हाँ, बण जाओ पड़कन। अब तेज सिंह ने रातींदो वे वो तो धनजी ने ठा नी, धनजी ने रातींदो वो तेज सिंह ने ठा नी। बीर हुगा। बळदा गाड़ी जोत ली, पहले पुराणे जमाने में आ ई साधन होता, बैलगाड़ी, घोड़ा गाड़ी या ऊंट गाड़ी। आजकल तो हेलीकॉप्टर है, मोटरसाइकिल है, स्कूटर है, करनाडा फोड़, कनपटा तोड़ कई होगी। पहला ये चीज नी होता। तो उन्हीं टेम में बळद तो जोत लिया, पण बळदां ने जंवाड़ा दिया, जोत दिया कोनी एक ने। जंवाड़ा खावां रे माथे रखन रिद गया बळदां ने। बीर हुया, हा रे कने जावतो न हाळे रा खेत आया न बळदिया दोनूं निकळ गया गाड़ी ने नीचे। या हीवर में। और दोनूं जणा बैठा मुखी है जी। ए लो। धनजी कह रे तेजिंग बेटी गाड़ी, या हांजी कदी वे, धड़का नाम ही को आवे नी। एक्सप्रेस है। क्यों बळदिया तो नीचूं निकळ गया, धड़का आवे कटूं, पड़ी पड़ी गाड़ी ने धड़का आवे कटूं। तेजिंग के थोड़ी तेज खड़ गाड़ी ने। वो बळदों रा पूंछ पकड़ने हलूं पियो अन के दे टायर रे खने बीड़ा उठिया। ए लो। वो देख्यो बेटो मुकलावो तो तेजिंग रो लावे, आपों यूं ही पड़ों। ए तेज बोले। के तेजिंग दौड़जे दौड़जे बळदियो लात री मेल दी, वो ही दौड़न आयो खने अन के अबिंदा हो टायर रे खने नीचो। या भेळा। के बळद कठे? धनजी बोलियो, मने कोई ठा, मने रातींदो वे। के रे मरणो उठे तो कहणो मने ही रातींदो वे, हमें बळदों ने कीकर होतो? ए, फड़कन कोई दूजे लावतो। तो होळे होळे हाथ रा पोतिया है दोनों रे मोंद में। बीचे गोंठ दे परी न थूं तो उन माठ जातो रे, मैं इन माठ आतो हूँ खेत रे। बीचे बळद रे हींगड़े में पोतियो आड़ी आड़ी। अब खेत री माठ माथे कूदणा हरू हुया। जाणे छांवरलाल खंजरी लेन कूदे ज्यूं। क्या बात है? 3 बर रा तोड़िया कूदे ज्यूं कूदणा हरू हुया। कूदता कूदता केवे, कोई बोंटके रे मोय पोतियोड़े न के दो काळा दो हीणा बिड़क मती मारे भाई ने, हवा एर रो बोंटो दे। जान हाथ घाले न कोंटा भागे पाछा दौड़े। जिते हाळो आई गो के बहनो जी अठे की रपटो मोंडी है, बळदिया खेत में छोड़िया न। हाँ। तेजिंग के ओ धनियो बादिलो है वो। ओ तो के बळदिया है खरनाला न मैं कूं हथुंडी रा है। ए लो। के कोई बात नी, थे जाता रहो। हाँ। बळद जोतन बीर हुया तो पाछा बळदिया फिर परा न आई गया, क्यों दिन बदगो रातींदो वे वोने तो। हाळो देख्यो जीजो जी पाछा कीकर आया? हाँ। पूछ्यो, बहनो जी पाछा कीकर आया? के आवो तो खरी ज। उठे खार मनवार हकरी करी कोनी। क्यों वे बळद तो हाथे ही जाया घूम परान, पण देख्यो ई ठा पड़ जाई। के आ बाई जावे इने हाथे जाता रहो घरे। वाह। धनियो दौड़ियो जको बाई रो लारूं पल्लो पकड़ लियो, क्यों दीखतो कोनी, देख्यो इन लार लार बे उन्हें ठा पड़ी रस्ते री। अब इन बाई रे माथे ऊपर ओडी ऊंची ओडी कासर न फड़ियों री। लारे बेवे धने रो धोतियो पकड़ लियो तेजिंग। तीनों ही जनता गाड़ी रो इंजन आयो जणे लिंगर लार बह रिया। बाई रे जूता फाटोड़ा ठडक लिखते री 61, 62, 63, 65 तो ही डंका देवे। आगली धूर लारे न लारली धूर गुदी में कोंकरा सन्नाट उठे। वाह। आगे एक खाळी आई जको धनजी रो उन पग माथे लागो, पगरखी रे माथे पग लागो, उन के दे खाडे रे मोय। ए लो। वा बाई तो एक पाड़े जान पड़ी न वे दोनूं खाळी रे मोय। छोरी बोली रे मुर्दो दिखे कोनी? के दिखे कोई कोनी। कदी काम पड़ जा नापी जाओ खाळी रे मोय के भाई, ओ तो कहे कि इत्ती है खाळी न मैं कहूं इत्ती है। कोई बात नहीं। पाछो पल्लो पकड़ लियो के म्हारे बडेरों रो नेम है, पल्लो मैं जद छोड़ोला, म्हाने मोछे माथे ले जान बोण दे और ठपको लगा दीजे को मोछो है। वा लड़की देखी भाई, आपों रे जिद के वास्ते करना। कौन आया है? ले जान मोछे माथे बोण दिया। तेजिंग बोलियो रे धनजी, दिखे तो है कोनी आपों ने। रोटी रो हेलो मारे, हेले रे हमचे दौड़नो जो घर में बड़ जाओ। दोनों मोछे री ई बजावे, औंधा तो यूं ज करिया करे। जिते हेलो करियो पावणो आवो, जीम लो के बेटा हुणियो कोनी। दूजी बार हेलो करियो पावणो, जीम लो के दौड़िया जो एक तो भैं रे माथे ने एक भैं रे ठाण में। धनजी बोलियो, म्हारी जाजम रे रूंगता आयोड़ा क्यों भैं रे माथे बैठो? तेजिंग के म्हाली जाजम रे तो घिला ही घिला पड़िया, थोड़ा कूतर रा बुचका पड़िया। क्या बात है डल्लप। हाळो पाछो आन कह्यो के जीजो जी रोटी नी जीमणी? के कोई जीमो। ओ तो के भैं 900 री न मैं कहूं 1000 री, परीक्षा करो। हाँ। थे हटके आवो रा। यूं करतो करतो पाछा बीर हुया जो धनजी काई करियो के घोड़ो बंधियोड़ो उठने गी परो। हाथ फेरतो फेरतो पियो न घोड़े रे लारे पूठ रे हाथ लागो। के घोड़ियो चमक परो ने एक दियो बठीड़ जो धनजी रे आन पड़ियो नीचो। ए लो। तेजिंग कह रे धनजी है कठीने? के धनजी देखी बेटो मुकलावो तेजिंग रो लावे, आपों करम में बठीड़ हावी खावां। के अठी ज आवरो, घोड़ो होवटी ज बतायो के अठीने आवरो थूं ही। वो ही आयो घोड़ियो चमकियोड़ो ऊभो ही जो। दियो बठीड़ जो के दोनों ही दे खाडे रे मोय। ए ले लो नारेळ। हाळो आयो के पावणा रोटी को भावे नी? के भावे कोई। ओ तो के घोड़ो है 500 रो न मैं कूं 1000 रो। के थे आपों रे जीम लो न बारे निकलो हटके। धनो मन में करे के पागोटिया लादता तो कणा ही निकलता, पण बेटा लादा ही कोनी। हाँ। के म्हारे बडेरों रो नेम है सा, बंधने में काढो तो बारे निकलो। बारे काढ न आंगणे में बैठा, तो जिन टेम में थाळी पुरसी उन टेम में धनो उपुटो मुंडो कर लियो, देख लियो थाळी अठी पूरी, थाळी लेगी लारे, लारे एक पाडियो बंधियोड़ो। पाडियो रोटी हेंग रा पैकेट बोला दिया। प्लेटफार्म साफ। पापड़ बोलिया थोड़ा न धनो देखियो रे बेटो, लारे कोई बोले, हाथ फेरियो न के थाळी। तेजिंग बोलियो रे म्हारो हारो है, कोई ठा कित्ती रोटी खाई है पाडियो, हमें मांगजे मती। दूजे दिन गिया जीमने तो कह्यो हाऊ के पावणो, पाडियो हिळियोड़ो थोड़ो ध्यान राखजो। धनो के राती भूखो मरतो रेगो, आज तो हेंग मूं दोई ध्यान हीज है। हाँ, होट लेन बैठो हूँ। हाऊ आई रोटी पुरने। बोली कोनी, रोटी घाल ऊंचो माथो करियो न के धने रो हाथ लागो चोटी रे माथे। धनो देखियो बेटो पाड़ी रो पूंछ लागे। आयो। वो तो चोटी पकड़न मुंडो ही मुंडो हरू करियो मुको। वा हंगती बोली कोनी, देखियो पावणा है। देख देवे। वो तो भाई मुंडो बांदरी रो जो करियो कूट कूट ने। वा बोली, हमें भावे तो राबड़ी पड़ी ओड़ी नीचे जीम लो। ओडो ऊंचो करियो तो राबड़ी आली हांडी तो पाड़ियो जीम गो, बंटा आली हांडी पड़ी। धनो न तेजिंग दोनूं आधो आधो ऊंधायो। वाह। धनो कवो लेन के, है, है, तेजिंग। एड़ी हवाद आपों री माँ कदे ही राबड़ी को करे। देखो, ये देसी घी। आज ही जीमिया। क्योंकि बंटे री हांडी है खोल नोक्योड़ो मैं। तो कहणे रो मतलब है कि मुकलावो लेन आयगा, लेकिन रातिंदे री ठा नहीं पड़न दी। तो चातरक आदमी एड़ो हुया करे। तो भगत और भगवान की जय हो। कहवे बड़ाई तू मत कर मन में गेला, थारा पछे हाल कई वेला। हाँ। कर बड़ाई कई नर मरगा देख थारा हूँ पेला। पेला। अरे कुंभकर्ण रावण ने देखो तो भाई थारे में वेला, बड़ाई तू मत कर मन में गेला। हाँ, कागला ठूसो मारी पछे। बाणी बोल जीव भरमावे खुद माया में रेला। सुरगां री पेड़ी है लंबी, नरगां बीच डूबेला। भजन बोले न प्रचार करे के वा मालम वाली बात है कि अब आप बाबूजी बैंगण खावे न चेलों ने प्रमोद बतावे। हाँ। एक महाराज कोई संगत में प्रचार करता, बच्चे, ओहो, बैंगण की सब्जी मत खाना। हाँ, जीव दोरो वेला। एक मालण देखियो तो कोनी, महाराज री परीक्षा तो लो, महाराज जी बैंगण खावे को खावे नी, कोरा प्रचार ही करे। मालण मां बोलिया, बाबजी, ओहो, काले रसोई म्हारे। नहीं तो। महाराज बोलिया, ठीक है बच्चा, तुम्हारे घर आएंगे। ए लो। मालण मां कई करियो, रींगणों रो ही झाग बणायो। देसी घी में। दो दो आंगलो कड़ाव राखियो। क्या बात है, तराई। महाराज चेला चौंटी ने हाथे ले परान गया। ए टीम लेने। चेला चौंटी तो साग हामी देखियो न देखियो, चीज तो बढ़िया बणी। ए, लेवा बढ़िया। मालण मां बोली, महाराज, और साग हाथ आयो कोनी, रींगणा ही मिलिया। हाँ, हड़ताली बाजार में। जको थारे तो चटणी बांट देऊं, क्यों थे तो रींगणा खावो कोनी। हाँ। एन चेला जीम ले। वाह। महाराज हाग रे हामी देखियो न के लाड़ों पहला ही पड़नी हरू गी। ए, देखो, के बच्ची कापियों री सोगन है, झोल झोल आउंडो तरी तरी। तरी तरी आउंडो। तो तरी घाले जना कापियों तो आवे ही जे। एक दो आवे। मालण मां बोली, बाबजी कापियों आवे। ओहो। के यूं भाव रुड़ती गुड़ती आ जा तो उनो की कोनी। हाँ, राम राम आवे यूं। जणा मालण मां कह्यो के आ बाबूजी बैंगण खावे न चेलों ने प्रमोद बतावे। बतावे। तो भाई, एड़ी बात है। ये कबीरदास जी भजन में कहवे, संतां करो भजन हरि नेड़ा। नेड़ा। संत होई थने हेलो मारियो तो सते कान क्यों बहरा? बहरा। सता कानड़ा होते हुए भी तू बहरो क्यों बणे? हाँ, हुणियो राणियो क्यों करे भाई? वो बहरो कीकर? हाँ। ज्यों बाडे आदमी ने दो चांद दिख्या करे। दो, तीसरे दिन, चौथे दिन। भले नी वे तो थोड़ी दूर बाडा बणन देखो, दो चांद दिखे कि नी दिखे? हाँ, करो लट्टू फ्यूज थोड़ो। बाडे आदमी ने दो चांद दिख्या करे, ज्यों बोळो आदमी दो बार हंसिया करे। ए लो। वो कीकर दो बार हंसे? एक तो हैंग हंसी जना हाथे हंसी। बोलो। दूजी बार पछे बीने हावळ एकले ने बात समझ में आई जना वो एकलो बैठो बैठो ही हंसी। करी खुणखुणी आजो। तो एक लुगाई रो घरो धणी बोळो हो। ए लो। वा लुगाई बोली, हुणो वो। वो बोलियो, कौन वो? हाँ। के म्हारे बाबोजी बीमार है। ए लो, खुणखुणी। जको थे जान समाचार तो पूछ आओ के पहला थारी घणी तबीयत गड़बड़ी, हमें ठीक है के फली खराब है। हाँ, कि जवाब बोलियो, बोलियो, पूछ आऊं। के जान कोई पूछो? के पहला थारी तबीयत घणी खराब है, हमें हावळ है कि नी है? जना म्हारे पिताजी कहे के हमें हावळ है। पहले हूँ। जना पाछो यूं कहजो के आई म्हे चावो ना आई भाई सैण चावे। गुटम। दूजी बार भले पूछो के डॉक्टर रे मना करियोड़ो हमें मोये हुवो, बारे? जना कहे के कमरे में ही हूँ, क्यों बारे हवा लाग जा। हाँ, प्लास्टर। जना पाछो यूं कहजो के हाँ, उठे ही हुवो करो, हवा हवा लागे कोनी। अरे। तीजी बार आप पूछो के हमें खीचड़ी जीमो या करड़ो भोजन? जना दवाई लियोड़ा कहे खीचड़ी जीमो, जना कह देजो कंवळी कंवळी बाई झकरी। हाँ, मुंडे में दांत कोनी के। वो बोळियो गियो हारे। हाँ। जा परो न होरे ने पूछ्यो सा, हाँ। पहला थारी तबीयत घणी खराब ही, हमें हावळ है के घणी खराब है? होरो बोलियो सा, डॉक्टर ने हाथ बतायो। हाँ। डॉक्टर कहवे टीबी होगी। ए लो, मरण आळो। बोळियो देखियो के हावळ होगो। बोळियो के बाद ना आई म्हे चावो ना आई भाई सैण चावे। आई थारी बेटी चावे। दूजी बार पूछ्यो, हमें मांय हुओ के बारे? हाँ। वो होर होर इयों बळतो के बेरे में हूँ। हाँ, बोळियो देखियो कमरे रो केवे। हाँ। के बाद ने उठे ही हुबो करो, अंधारा अंधारो ठीक रेवे। हाँ, सोफा सेट है उठे। तीजी बार पूछ्यो के हमें खीचड़ी जीमो या करड़ो भोजन? हाँ, की लपलपियो। होर होर इयों बळतो के भाटो जीमूं। हाँ, बोळे भाकर रो। बोळियो देखियो खीचड़ी रो के, के भाई जना कमळो कमळो ठीक है। कहणे रो मतलब है, आदमी रे जीवन में पांच दुख लागू हुया करे। लो। वे किया, माटा धोरी ठोट गरु तो कुआं जकड़वा नीर। भाई। गांव ठाकर कुभार जा तो पांचों दुख शरीर। हाँ। केवे माटा धोरी और ठोट गरु। गरु। माटा धोरी केड़ा वे? हाँ। 25 में लियो नारियो। हाँ। 50 रो चारो चारियो। चारियो। 50 रे नाकरी बेची बाळी तोई पाळी री पाळी हळ बेवे जेड़ा कोई नी। कोनी। बळद बोलियो, पाळी आखसी, झक मरासी, सिर पर लासी भारो। भारो। अरे 100 रुपया पूंछ रे बांधे तोई घर छोड़ूं नी थारो, एड़ो हाथ आयोड़ो भाई घर छोड़ूं। हाँ, देसी घी रो बाटो। तो बळद रो दोष नी हुया करे, घर रो धणी रो दोष वे। हाँ। क्यों हळ बावे जिते तो बांटो हंटो देवे। अकरो। गरज मिटे न के ना तो आ तो काढ़ न छोड़ दे। गरज मिटी न गुजरी। ओ भादवो गाजे। हाँ। और बरसा ऋतु केड़ी वे? बस। मेड़ो बरसणे लागे, बळदिया याद आवे हूते हूते ने। के लोगों रे हळ बे जाए, इन मोहला बळदियों ने नाथो काढ़ न छोड़िया कठे होदूं। हाँ। नवी नाथो बड़ा बटा परोन जावे। ए लो। दो हकाला, दो हीणा भिड़क मती मारे भाई ने हवा हीर रो बांटो देऊं। देऊं। धोळियो के रे काळिया, ओ नीच कानो ही हुणावे, बैरी कदी मुंडे में ही को थूक्यो नी। हाँ, हालो थोड़ी। मती हालो। धोळियो के रे आपो नी हालो जना ओ बेटो खेती कर ले। आहा। आपो ने ओ चारे बिनो राख्यो तो इने खेती बिनो आपो ही राख दे। राख लो। बळदिया जावे, एक हळाव तो बेवे, बेवे। दूजोड़ा हळाव नीचो बे जा। ए लो, एक जणो। एक बळदियो मुड़तो वो तो होटा पड़े न उड़ जा। ए डरतो। एक बैठो रे थोड़ी दूर। काई दूर होटा पड़े न पछे देखे गिरे मिटी ने पड़ियो रे मुंडो। हाँ। जना वो हळ बेवे वो केवे, हाँ। माटो पूछे रे बैल थारी कीकर छूटी गैल। गैल। बैठो बैठो बळद वो केवे, एक घड़ी री धमाधमी पछे हारे दिन री सैल। सैल। घड़ी एक होटा पड़े मोर काठा राखणा पड़े, पछे हारो दिन बैठा बैठा सरो हाँ पोतो। वाह, ठंडी छिया। तो उणमें बळदों रो दोष नी हुया करे, घर रो धणी रो दोष वे। हाँ। माटा धोरी और ठोठ गरु। गरु। ठोठ गरु केड़ा? हाँ। महाराज ब्रह्मा रो बेस करियोड़ो। ए, चोळो। चोळो झुकायोड़ो गिरियो तोणे बैरी रो फुणसा फुणसा दिखे बारे। कोई भगवा रंग में। मोटा मिणियों री माळा पहरने महाराज खूंचो है जो आन ऊभा रे जाए। ए लो। बाबजी आज तिथि कई हुई के तीज न तेरस भेळी होगी। ए लो। काले, हाँ। पूनम न अमावस भेळी होगी। वाह। पीरू के मने ही मने पूछो, लारला बामण मरगा कहूँ? हाँ, जाओ। काले आओ ने पीरू वालो बता दे, हाँ। तो के बाबजी भणिया पढ़िया केड़ा को बायों रा ब्याव करणा। ए लो। महाराज बोलिया, कोई तो अठे पढ़े, हूँ काशी जी कोकला शास्त्र पढ़न आयो। लो। तो टीपणो बीजो खने है? हाँ। महाराज बोलिया, टीपणो तो घरे भूल गयो, पण आंगलियों माथे हावो छोड़ दे वो। हाँ, के रमा दो आंगलियों माथे। अब महाराज हरू करियो हावो बोलनो। हाँ। ईन मीन 3.5। वाह। मांय बैठी डोकरी ने बारे ऊभी जरख। जरख। थारे मारे जजमान बोली रो इतो ही फर्क। फर्क। चैत में चंवरी न फागण में फेरा, देख टीपणा मेरा। मेरा। देख ले तू फर्क वे तो। आहा। घर रो धणी बोलियो, बावजी 12 महीनों री मेल दी। ए लो, यो ही। के 12 महीनों तक गाजा बाजा लाड कोड नी वे तो ब्याव कोई करिया? हाँ, ढूंढो करियो पछे। के बावजी, ओ बातों में की कोनी, कोई हकरा महाराज ने लाओ। लाओ। वे महाराज देखियो रे, आपों रू जाणकार ने किनी लाओ, ने आपों री पूछ कम हो जाई। बहुत खुल जाई। आपों रा हाथी लाओ कनी। हाँ। महाराज गियो एक गांव में, चार बेटा। बेटा। चारूं भाई केड़ा हैंग मुसळधार। ए, अंगूठा छाप। जान केवे रे पनियोड़ा हो? हाँ, हाँ। के सा हपने में ही कोनी। ए लो। तो पनीस तो किनी देखिया? वाह। के नहीं सा। तो पनीजना चाहो? के नहीं सा। छाती को लागुड़ी। एहे। तो मारे हाथे हाल जाओ? के हाल जाओ। यार बेटा खोला ठोंक्योड़ा। पयो तो एक ही नी दूंला, पण रोटा घणा ही जिमा। ए, हे रे रे होगरा। वे बोलिया, मैं धड़ी धकेलो, धड़ी धड़ी जिमो। हाँ, मन तेरिया। वो महाराज के मारे बाप भले 10 धड़ी जीमजो, मारे बाप रो कौन लागे? हाँ, अगले रो धोन है। अब चारों ने लेगो। ए, हाथे। उठे ले जान वे महाराज के थे आपों रे चंवरी मांडो। मांडो। और मैं जोनों रे डेरे जाया हूँ। हाँ, हाँ। वे चारूं भाई केड़ा कि नहीं तो बिचारा किनी पनीस तो देखिया। देखिया। नहीं पनियोड़ा। हाँ। नहीं मोरे बाप दादा ही के मैं तो पनीस तो ही को हुणिया नहीं। वाह। वे चंवरी कोई मांडे, चारूं बैठा बैठा विचार करे। कोर्ट मैरिज वाला। एक बोलियो, चंवरी किता कुणों री वे? ए लो। बोले, दो कुणों री। ए हो। के थारे माथो वे दो कुणों री। तीजोड़ो बोलियो, थने ठा कोनी, चंवरी तीन कुणों री विया करे। ए हे। के तीन कुणों रो तेगो बण जा डब्बा। हाँ, घर बिखरे बेगो ही। पहलोड़ो बोलियो, चंवरी तो गोलघट वे, खूणा वे हीज कोनी। ए, एकदम नागदड़ी। अरे गोलघट चंगरो घेरो बण जा, चौथोड़ो के मने ठा है। हाँ। मोय जान के बायो थोड़ा कई पावड़ो देजो। अड़के। लुगायों देख्यो कोई जमीन टेढ़ी भोंकी वेला, सीधी करी महाराज, पछे चंवरी मांडी। हाँ, की खाडो खोदी। ए तो चारूं खोळा टोंक परान पावड़ा लेन ढूका। हे होड़ा, हे होड़ा, आंगणे में ताळे खाडो कर दियो। ए लो, कोई बम वाळी गाड़ी आवण वाळी है। वे महाराज आया पाछा ने कह्यो, चंवरी मांड दी। हाँ। 2 घंटों मंडियोड़ी पड़ी है। थाने, अरे आ यूं कीकर मांडियो? के बींद बींदणी ने मोय बाण ऊपर धूड़ो हिरगा दे। काले आगो ले आवां जको फेरा ही को उधड़े नी। हाँ। अरे मुर्दों मरतंग री विधि कर दी तो थे ही बताओ चंवरी किता गुणों री वे। हाँ। महाराज जी की बेटी, आ तो मने ठा को। ए लो। पण वे थोड़ा घणा होशियार हा। हाँ, की समझदार। घर में जान बूढ़ी बूढ़ी लुगायां बैठी वाने कहे, बायां। हाँ। भदरा री घड़ी बड़गी, निकले कोनी। पनियोड़ी हो, पनीजणी हो? क्या बात है? कह रे मुर्दा, मैं पनीजगी, म्हारा बेटा पनीजगा, पोतियों पनीजे। ए लो। तो बाई, चंवरी किता गुणों री वे? एक डोकरी बोली, महाराज, चार सरपा खूंटियों वे, चार जू वे, चार डोण वे। महाराज ढूका 15-16 कोटा टूंडा गुणा कर दिया। कर दिया। तो बेटियों रे बाप ने की पाटियों पढ़ावणो हलो कोडो, के मंत्र अंतर हला बोला महाराज। हाँ, घणा महाराज भेळा करो। महाराज पाटी तो कदी हुतार रे घरे घड़तो ही देखी कोनी, बोले कोई? बोले को? 16-16 किला रा चार डब्बा लान मेलिया। देसी घी रा। महाराज देख्यो रे बेटा, बेइज्जती हो जाई। यूं करो। हाँ। कुमारे रो उठूं का बर्तन लियाओ। काचो? नहीं, नहीं, कोरो। ओहो, कोरो। बर्तन लियाओ जो आधो तो होमो न आधो चोरो घरे। छोरा चूरमा ही कर करन जी। कचकचियो। ई जी, होमो कोई अठे बोलो कोई, पाटी तो एक ही आवे कोनी। कर्म हीणा। ए लो। जा परान कुमार उठे गया तो काचा करवा। ए लो, आया ठिकाणे। ज्यों एक गांव में कोई केसियो रेवतो। वाह। तो वो कोई के तो तेल घी धापतो कोनी, जण तेल घालता लोग। एक दिन केसियो बोलियो, भाई, आपणे कर्मों में घी लिखियोड़ो ही कोनी। हाँ, तेल। जानिया बोलिया, कीकर को लिखियोड़ो? म्हारे हाथ जान में हाल, म्हे भेळो लेन बेवां। बेवां तने। अब लेगा जान में, जीमण आळी टेम हुई न केसियो बन में गी परो। लो। वे जीम परान रेडी हुया न पाछो आयो। पेट में हाथ फेरियो। तो चूल्हे रे मांय दो देगचियां पड़ी। कर्म फोरा रे केसिया, जान भले ही जाय। जाय। लिखियोड़ो तेलड़ो घी कठूं खाय। खाय। केसिये रे तेल ही मिलियो। दूजी दिन बोलियो, भाईड़ा, घी हाथ को आयो? के हमें भेळो लेन बेवां, हाथ कोई को आवे। हाँ। दूजी दिन भेळो लेन बैठा। तो जीमन रेडी हुयो न के माखी गिटको। आंगणे हूँ बारे निकलतो छाड़ दियो। ए लो। के कर्महीण जान में जाई तो नी छाड़े तो माखी खाई। खाई। तो कर्महीण एड़ा हुया करे, भाग बिना मिलता नहीं भली वस्तु का भोग। भोग। दाख फले बैसाख में, हुए काग गळ रोग। भाई, भाई। तो महात्मा कहवे। अरे। बोलो भगत वत्सल भगवान की। देखो एक दृष्टांत और याद आयो। जो जागरण या सत्संग में जान आदमी सो जावे, नींद ले ले, उणे वास्ते। एक भाई हो गांव में रहण आळो, उणे दो लुगायां, बे रोज सत्संग में जावती, बो की हमजतो नहीं। रोटी जीमी, पेट फुटबॉल आळा करियो न जयराम जी री। एक दिन रात री 12 बजियां बे सत्संग मूं आई तो बिनी नींद खुलगी। वो कहण ने लागो, ए धरुंडे री माँ हिद गी है? तो वे बोली, पतिदेव, रामरस पीवण ने, भगवान रे भजनां ने तो रामरस ही कहवे। वो देख्यो रामरस कोई खावण चीज है, एकली एकली ज खान आवे। पूछ्यो, ए रामरस मीठो वे के चरको? के रामरस तो मीठो ही वे। के जना काले मैं ही जाऊं। दूजी दिन रवानो हुयो, ओ मोटो तबलो लियो, मिंट्री आळां ने मिले न धोळिया खप्पर, के 4 किलो रो भरन पीऊं। गयो, सत्संग चलती, आवो सा के बो ही केवे आवो सा, बैठो सा के बैठो सा। गावणिया गाणा चालू हुया न के तबलो लेन पाड़े ऊभो होयो ना मुकलावा में वो ढोल लेन ऊभो वेन जियो। के पहला आटी पुरो। गावणिया देख्यो काई मायने में पुरो। पण बे हमजगा के भाई राम बारे मांयलो, के उठे बैठ जा। भीतरो यारो देन बैठो जो नींद आयगी। नींद में राफो गुदी हूँ 4-4 फुट लारे जाया करे। वो तबलो है जो ही रेगो हाथ में, जिते एक काळा कुत्ता राम जी कठूं ही फिरता फिरता आयगा। कुतियो देख्यो रे आज प्लेटफार्म बढ़िया मिलियोड़ो है। कुतियो टांगड़ी रेवल में कर और मुंडे में पैंकड़ बोला दिया। तो नींद में रियो जिते ठा पड़ी नी। जागो न गिटियो न काळजे तो ही डींग बंधी। के रांडो कहवती रामरस मीठो, तो हाव चरको। घरे जान कहवे, थे कहती नी रामरस मीठो, के थाने केड़ोक लागो? के पूछ ही मती, अजे तो हाई को आयो नी। तो ही थाने पायो कुण हो? के आ तो ठा कोनी, पण थोड़ोक झपको पड़ियो। केरो? के काळो कोट पहरियोड़ा बाबोजी आया, माडे ही मुंडे में कूड़ न हाडी बारे। तो कहणे रो मतलब या तो जागण में जाणो नी, जाणो तो हुणो नी। कहते हैं, धोती पहनना छोड़ दिया और पहनण लागा पैंट और बूट। 5 दिन शहर में रे और पैंट और बूट खरीद ले। घरे जावे ने पूछे, थे कांई नौकरी करो? के मैं तो गवर्नमेंट सर्वेंट हूँ। केरा सर्वेंट हो? के हेलीकॉप्टर रो पायलट। बाहर जाई ने करे मजूरी, तनखा सारा जावे छूट। केवे हेलीकॉप्टर चलावां, घर आ जा तो बोले झूठ। लंबा लंबा बाल बधावे, जुआं बैठ ने काढ़े अपूठ। देखा देखी बाल बधा ले, टेम माथे हिनान नी वे जणा जुआं पड़ जा। कोई रे देखतो काढ़े तो के थारे बाप ने रो ने बधाया रे। खूणे में बेन काचरे मोय कचड़िया बोलाई। देखा देखी पड़ने लागी, अब देखो भायां में फूट। छोटके भाई री बहू केवे, है वो देखो, थे जेठ जी केड़ा फैशन में आया, थारे तो वो हागे रो हागे धोतियो। घर में ही संपत्ति नी रहवण दे। सीनो ताण चले गलियां में, मन में करे बड़ाई। कमीज रा बटन खुला कर दे दादागिरी में। कोई धोती मास्टर एक मुक्के री दे दीवे तो 15 दिन बुखार को उतरे नी। अब पुराणा आदमी मिलता तो आपस में रामा सामा करता, जय माताजी री करता, नमस्कार करता। आजकल आळा आपस में मिले जणा कांई करे देखो, केवे रामा सामा चला गया और चला गया है नमस्कार। पुराणा आदमी आपस में मिलता जणा रामा सामा करता। आजकल एक जणो साइकिल माथूं अड़नू चढ़ियो जावे, एक जणो अड़नू जावे, एक वो अठे हाथ लगाई, अठूं हाथ क्यों लगावे? भाई साहब, महंगाई घणी, अठूं फूटोड़ा है। दूजोड़ो नीचो माथो करी, म्हारो जोणियो जूतो फूटोड़ा है तो। रामा सामा चला गया और चला गया है नमस्कार। हाथ मिलाने झटका मारे, thank you बोले बारंबार। हाथ मिलान तीन बार झटको दे, वेरी मच, thank you, बां भली उतर जाओ, पण वो thank you तो कहणो। ज्यूं एक दृष्टांत है, कोई अंग्रेज हो, बरसात री टेम आपों रे मारवाड़ में आईगो चौमासे रा, तो बादला देखतो देखतो चाले, आगे एक पाणी रो खाडो भरियो पाणी, ऊपर देखतो उनके दे पाणी रे मोय, तो उन्ने तिरणो नी आवतो, खाडो पूरो भरियो, नाको रे मोय पाणी जाणो हरू हुयो, उनके पाड़ू एक चौधरी निकलियो। चौधरी देख्यो रे मर जायो। चौधरी हाथ पकड़ और अंग्रेज ने बारे निकालियो, उनके अंग्रेज बोलियो, thank you very much. जाट देख्यो के पाछो फेंक दे, पकड़ घोंटो ने दे पाणी रे मांय। फेर बारे निकाले ने केवे, वेरी वेरी thank you. Chaudhary देख्यो के बार बार ऊंचा ऊंचा ने पटक। अब वो पटकणो हरू करियो, नौ बार ऊंचा ऊंचा ने पटकियो। आखिर में एक पढ़ियोड़ो आईगो, बोले, यार तेरे को धन्यवाद दे रहा है। चौधरी बोलियो, बाप सोगन एकर बाकी रियो, हमके थू नी आवतो तो इना पैकड़ बोला देतो मैं। तो केवे, रामा सामा चला गया और चला गया है नमस्कार। हाथ मिलाने झटका मारे, thank you बोले बारंबार। होटल माथे चाय मंगावे, घर आवे जद हुआ तैयार। बात करे नित परघर बैठा, मन में के मैं हां होशियार। इस कलयुग में मौज उड़ावे के दर्जी के नाई। दर्जी कपड़े रो सत्यानाश करन के लो, ओ कोई बनायो उपनशर्ट। सिलाई किती हुई 14.5 रुपया, भाई रो 14 दिन तक थोबड़ो मेल में को आवे नी। नाई कुर्सी रे माथे बोण थोड़ो का हाथ फेरन आगे चपरको दे, अमर बकरे रा काटे ज्यूं। आ की कटिंग है? Hippie cutting. Charge कितना हो गया? 7.5 रुपया। अरे 7.5 हुया केरा? महंगाई घणी है। केरी महंगाई, वो एक पास नो 20 बरी कोनी टेनी भली रगड़ियों ही जाओ। इस कलयुग में मौज उड़ावे के दर्जी के नाई रे, इन भारत देश में कैसी फैशन चलाई। तो भी इन मारवाड़ री औरतों रे माथे देखो, पहला लुगायां लहंगा पहरती, धाबला पहरती, पगड़ियां पहरती। आजकल अरे घमक घाघरा छोड़ दिया और पहरण लागी पेटीकोट। भाई घमक घाघरा छोड़ दिया और पहरण लागी पेटीकोट। जूती जागा सैंडल पहरे चाहे आवे पगां में चोट। जूती जागा सैंडल पहरे चाहे आवे पगां में चोट। अरे एक हाथ में कड़ा पहन ले, एक हाथ में बांधे घड़ी। एक हाथ में कड़ा पहन ले, एक हाथ में बांधे घड़ी। बैग हाथ में चोटी उगाड़ी, फिल्म देखने चाल पड़ी। बैग हाथ में चोटी उगाड़ी, फिल्म देखने चाल पड़ी। कठे? कोहिनूर, मिस्टर नटवरलाल है। अरे बैग हाथ में चोटी उगाड़ी, फिल्म देखने चाल पड़ी। अपने पति रे सामी बोले, आंख दिखावे बड़ी बड़ी। भाई अपने पति रे सामी बोले, आंख दिखावे बड़ी बड़ी। रामनिवास कहे भारत में आ कई फैशन आई पड़ी। रामनिवास कहे भारत में आ कई फैशन आई पड़ी। चार चार आंगली बाल रखावे, चार चार आंगली बाल रखावे। चारी चारी आंगली बाल रखावे, चाहे बाई केवो चाहे भाई रे, इन भारत देश में कैसी फैसनी चली आई, इन भारत देश में कैसी फैसनी चली आई। केवे, गमक घाघरा छोड़ दिया और पहरण लागी पेटीकोट। एक बेंत बेंत झालरी रो पेटीकोट हिड़ावे, बाईजी झाड़ू काढता ही बेवे कमरे में। गमक घाघरा छोड़ दिया और पहरण लागी पेटीकोट। जूती जागा सैंडल पहरे, चाहे आवे पगां में चोट। पहला आपां रे अठे लुगायां पगरखी पहरती, आजकल एक एक बेंत बेंत ऊंचियां रा एडियां रा सैंडल पहरे। थोड़ो पग डिग्यो तो बाईजी रो मुंडो धूड़ भेळो। जूती जागा सैंडल पहरे, चाहे आवे पगां में चोट। एक हाथ में कड़ा पहन ले, एक हाथ में बांधे घड़ी। चूड़ियों रो सवाल ही नी, जाणे बाईजी ठेठ में ही जा। एक हाथ में कड़ा पहन ले, एक हाथ में बांधे घड़ी, बैग हाथ में चोटी उघाड़ी, फिल्म देखने चाल पड़ी। कठे ठेठ कोहिनूर मिस्टर नटवरलाल। बैग हाथ में चोटी उघाड़ी, फिल्म देखने चाल पड़ी। अरे रामनिवास कहे भारत में आ कांई फैशन आई पड़ी। चार चार आंगल बाल रखावे, चाहे बाई कहो चाहे भाई रे, इन भारत देश में कैसी हवा चल आई। आगू बाई भाई री कीं ठा नी पड़े। ओ भजन मैं म्हारे माथे बणायो। एक बार मध्य प्रदेश हूँ मारवाड़ आवतो तो खंडवे हूँ एक सेठ जी चढ़िया गाड़ी में, म्हारे एक छींट रो कमीज पहरन, लंबा लंबा बाल बधायोड़ा, किताब पढ़ूं। सेठ जी लारूं आन हवें रे माथे हाथ रख के न कहे, बाई थोड़ी उठी हिरकी। तो मैं म्हारे किताब पढ़तो रियो, मैं देख्यो, मैं तो बाई हूँ कोनी। थोड़ी देर हूँ और कह्यो, बाई थोड़ी उठी हिरकी। मैं कह्यो, सेठ जी, मैं बाई नहीं, भाई हूँ। जणा कह्यो, भाई थारो कसूर कोनी। जणा मैं वो भजन बणा दियो। अब देखो, एक कोई घर रे मांय घरोधणी हो लुगाई रो, वो कानां ऊं बोळो हो। लुगाई केवणे लागी, हुणो वो। वो बोले, हुणीजे। के म्हारे पिताजी बीमार है जको थे जान हमाचार पूछो। बोळियो के पूछ आऊं। के थे उठे जान पूछो कांई? यूं कहजो के पहला थारे हली गड़बड़ ही, हमें डॉक्टर ने बतायो हावळ है के नहीं है। जणा बे कही के हमें हावळ है, जणा पाछो थे यूं कहजो, आ ई म्हे चावां न आ ई भाई सैण चावे। दूजी बात, आ पूछो के डॉक्टर मांय हूणो बतायो के बारे, जणा कहे के मांय ईज हूँ, क्यों बारे हवा लाग जा के, जणा उठे ईज हूबो करो, अंधारो ठीक है। तीजी, के हमें खीचड़ी जीमो या करड़ो ईज भोजन, जणा कहे खीचड़ी जीमो, जणा कहजो वा ओ ईज कंवळो कंवळो ठीक है। वो बोळियो गयो हारे। होरे ने जान पूछ्यो, पहला थारी तबीयत खराब घणी, हमें हावळ है के खराब है? होरो के सा डॉक्टर ने हाथ बतायो, जको डॉक्टर जी केवे टीबी होगी। बोळियो देख्यो, केवे हावळ हुगा। बोळियो के जणा वा आ ई म्हे चावां न आ ई भाई सैण चावे। दूजी बार पूछ्यो के हमें मांय हुवो के बारे? वो रियो बळतो के बेरे में। बोळियो देख्यो, के कमरे में हुवां। के वा जणा उठे ही हूबो करो, उठे अंधारो ठीक रहे। तीजी बार पूछ्यो के हमें परेज रेज दवाई लियोड़ी, कोई कंवळो भोजन जीमो करड़ो? जणा वो रियो बळतो होरो के भाटो जीमूं। के वा जणा वो ही जीमबो करो, कंवळो कंवळो ठीक है। बोलो भक्त और भगवान की। केवे ज्यादा जळे तो आजा पीठ पर, राखूं थारो प्राण। अरे गाळी मत दे नाथ ने, म्हारे उठे काळजे बाण। बेटी रे बाप भगवान ने गाळ मत दे। हली बळे तो म्हारे पीठ रे माथे बैठ जा। अब काचबी काचबे रे पीठ माथे बैठी तो काचबो कियो लोरो। थोड़ी देर हूँ काचबे री तिड़का चिपणा हरू हुया। काचबो के ले हटके उतर के नी, आई को आवे नी। काचबी बोली, काचबा जी हमें, के हमें तो भगवान ने याद कर, भगवान लाज राखेला। देखो, महात्मा केवे भोळा रो भगवान, भोळे आदमी रो भगवान क्यों कह्यो है? एक बाई हो, जिंदगी भर कमावणी कमावणी करी, कदी राम जी रो नाम नहीं लियो। एक बार नारद जी महाराज मरतु लोक आया, आन कह्यो, रे भाई थारी जिंदगी खराब कर दी, थूं कदी राम रो नाम लियो? वो कह रे भाई थारो राम रो नाम लंबो घणो, मने याद को रे। नारद जी के मैं थने याद करवा दूं। चौधरी के करवा दे। अब नारद जी के सिर्फ इतो कहणो ओम नमो शिवाय। चौधरी के ओ तो लंबो घणो, भूल जाऊं। के मैं तने याद करवाऊं नी। नारद केवे ओम नमो शिवाय। चौधरी करे ओम नमो शिवाय। पांच हात बार कह्यो न चौधरी के हमें नी भूलूं। नारद के देख भूल जाला, के मरियो ही नी भूलूं। इतो के नारद जी तो घीपरा। अब चौधरी हळ बावे ने एक ही रटना लगायोड़ी, ओम नमो शिवाय। थोड़ी देर लुगाई रोटी लेन आई, पतिदेव जीम लो, के ओम नमो शिवाय। दाल बणाई है, के ओम नमो शिवाय। लुगाई देखियो खने ही मसोण है, पतिदेव रे भूत लागो। थोड़ी देर हूं हळ बावतो बावतो हळ कोई लकड़ी में अरियो न के करियो खदर। तो ओम नमो शिवाय तो भूल गो न वो खदर याद रेगो। हळ बावे न करे, खड़ खड़ खाड़ खपंदा हो, खड़ खड़ खाड़ खपंदा हो। पार्वती जी शंकर भगवान ने पूछ्यो, भगवान, थारा नाम दुनिया में घणा ही हुणिया, पण ओ नई डिजाइन रो निकलियो है, खड़ खड़ खाड़ खपंदा हो। शंकर भगवान के पार्वती, ओ म्हारो ही नाम है। के बाबा मैं मानूं कोनी। के नी माने तो जान पूछ ले। शंकर भगवान एक खाडे में लुकन बैठगा और पार्वती जी गई पूछने। जा और बिन भाई ने पूछ्यो, रे तू किनो नाम ले? चौधरी बोलियो, इदूर तो एक भायो आयो जको मने हळ भुलान गियो, हमें तू मने ओई नाम भुलाई। कई थने पूछूं तू नाम किनो ले? वो रियो बळतो के थारे मोटी रो। पार्वती रो मोटी शंकर भगवान ही छो। के है कठे? के मने कोई ठा, पड़ियो वेला खाडे में, खाडे में लुक्योड़ा बैठा। तो कहणे रो मतलब भोळे रो भगवान, भोळे आदमी रो भगवान जरूर सहायता देवे। भक्त रे मांय गुण वेतो, नहीं तो मंदिर रे आगे दोनूं हाथ जोड़ियो ऊभो रेन करे, तन मन धन सब तेरा। लारे ध्यान राखे, बाटा रा चंपल मेरा, कां ले लायो कोई ले जावेला। तन मन धन दिया कठे? हैं? विश्वास बिना खेती नहीं पाके। तो काचबो काचबी भगवान ने याद करे और भगवान कई देखो भक्तां री लाज राखे। बोलो कृष्णचंद्र भगवान की जय। सब जणा नी बोले। एक दृष्टांत है, आगे कोई भाई रे घरे मेहमान आई गो, भाई रे नेम पकड़ियोड़ो, घरे आयोड़े आदमी ने रोटी नी जिमाणी। एक दिन कोई म्हारो हाथी बादिलो गी परो घरे, वो आपरे घराली ने जान के, धरुंडे री माँ, ए दुष्टी कठूं ही बळिया, आज म्हारो नेम टूट जाए। वा बोली, तो मैं काई करूं? के थू यूं कर, आपरे जूठी रोणी हरू कर दे। मैं जूठो ही पिछावण माथे होटो पटूक जको हाथे ही जातो रहे, देखी घर में लड़े, आपणे केड़ा फलका जिमावे। अब इनो घरो धणी तो जूठो ही मोचा माथे होटो पटके ने वा जूठी रोवे। मेहमान बारे बैठो विचार करे के घर में ज्यादा बर्तन वे तो खड़बड़ियो बिनो क्यों रेवे। राजीपो हुई जणा जिमाई, काई दूर बैठा रो। वे आधो घंटो तक तो लड़िया, पछे देखियो हमें तो बळगो वेला। जिते बीने घरवाली बोली, हुणो वो। वो बोले, कहूं वो? के मैं मारे बाप सूं बिल्कुल ही नहीं रोई। तो बीने घरवालो कहे, मैं मारे बाप सूं तारे एक ही होटे री नी दी। जिते बारलो मेहमान ही दरवाजे कने आन के, अजे मैं ही को गियो नी, होच मत करो, थे बळ लड़बो करो। तो जिते जे थे नी बोलो, जिते बंद मैं ही को करानी हो। बोलो कृष्णचंद्र भगवान की।